अरे, ओन्टे पाड़ा बढ़िया से राग लो, पाड़ा तो। चाला टोंका नू नीम संगेरा, ददया संगेरा। चाला टोंका नू नीम संगेरा, ददया संगेरा। नीम संगेरा, ददया संगेरा। झंडा गाड़ सके और भीतरी झंडा साल की पछले में। अरे खड़ा हो जा। खड़ा, खड़ा, खड़ा। इजा, इजा, तो लात मार। सब खड़ा हो, माय, खड़ा हो। आवा, आवा। आ, राजा नन्नू। आराम नन्नू रहो, अपना, अपना। आ, बड़ा, आयो, बड़ा। ये कुर्सी उठा, उठा, बड़ा। राम, राम। तो दगा अक्कुन नम्है धर्मेस गही तिंका और धर्मेस गही नलख नना गे नाम इसन होरमा जुटकर रअदत। तो दव लेखा अक्कुन नम्है पुरखर गही नामे ती नाम सिरसिता भजन ननोत। अक्कुन नाम धरती पूजा ननर की, चाला आयो गही नामे ननर की, धर्मेस गही नामे ननर की और पुरखर गही नामे ननते हुए नम्है शक्ति रूपन हुरमिन आवाज नंजकत और हुरमिन पुकार नंजकत इन्ना नम्है पूजन और प्रार्थनन होरमर स्वीकार नंजर और ई एड़पन हमेशा सुख शांति ख़क्खरो और इसन जितना भी बरचकन होरमर गही जिया काया नू सुख शांति ख़क्खरो। तो अक्कुन नाम होरमर पुरखर गही जो सिरसिता भजन रई अदिन नाम शुरू ननोत। तो होरमर शांत मना, शांत मनोर का नीम हूँ। हमके बोला, शांत मने। शांत मनोर। धर्मेस ती और पुरखन पाय ती शांत मने। और धरती आयन गोड़ लगा नाम सिरसिता। जय सरना। जय सरना। जय पुरखा। जय पुरखा। जय सिरसिता। जय सिरसिता। सिरसिता। धरती आयो, चाला आयो, धर्मे बाबा, जय धरम। जय धरम। जय धरम। जय धरम। दक्खिन तरा बाय नना और अक्कुन नाम हुरमी दव से पूजा नंजकत अक्कुन नम्है पुरखर एका रूप नू रअनर, एकसन नाम बंदना करदत। तो आर भी उल्टा सीधा नंजकन से हूँ दुख तकलीफ बरी और अधिक तकलीफ बरी। तेले नाम आर एकांत रअनर होरमारिन नाम गोड़ लगोत और दव लेखा जय धर्मेस ननोत ताकि आर हमेशा खुश रअनर और नमन चारों कोण से नाम याद रहे। तो दादी अक्कुन नाम जय धर्मेस ननोत। जय धरम। जय धरम। पूरा तरह। जय धरम। जय धरम। जय धरम। जय धरम। जय धरम। ये संदेश तेंगा दादा, होरमारिन। और इदिन कमाए नहीं, उदिन बात करे, इदिन कमाए थोड़ा 5 मिनट तेंगा। चलना रे। चलना रे, मित्र, अदिन उंदरा।